जय जोहार संगवारी हो, सुबह सुबह के समय हरे, बारिश होवत हे। मैं ह छतरी लेके छत ऊपर आ गे हवं घूमे बर। मजा भी आवत हे मोला तो। ये देख सकत हव मोर छतरी ला, बहुत बड़े जन हवय। ये पापा ले हवय ना, सबो खानदान म आ जान ऐसे करके। त अपन बारिश के आवाज आवत हे संगवारी हो। तो देख सकत हो संगवारी हो, बहुत ही मजेदार बारिश होवत हे। सुबह से पानी गिरा हे, रात से। तो मैं सोचे हूँ, चलो आप मन के लिए भी वीडियो बना ही देथन, बना ही देथन संगवारी हो। बताओ मोला कैसे लगिस आप आज के व्यू ह हमर घर के छत के। मस्त पानी गिरत हे। मैं बड़े वाले अम्ब्रेला लेके आ गे हूँ, देख सकते हो। तो चलो संगवारी हो, मैं ह चलत हूँ नीचे। क्या हो, लइका मन बर नाश्ता वास्ता बनाना हे मोला। ये देख सकते हो, बहुत मस्त बारिश होवत हे। चलो फिर नीचे चलत हूँ मैं ह। क्या लगा है मौसम? छन, छन, छन। पूरा आवाज आवत रहिसे। मैं आ चुके हूँ नीचे, छतरी ले मैं रखने वाला हूँ। देख सकते हो। पास। ये देख सकते हो, बहुत बड़े से छतरी है। बारिश होवत हे, तेला देखत हव आप मन। कपड़ा मन ह घर में पड़े हे, सूखे सूखे नहीं हे। लइका मन सब झन सोए हे संगवारी हो। सुबह सुबह कभी 6:30 होवत हे, मैं ह जल्दी उठ गे हूँ। तो देख सकते हो, बारिश तो होवत हे, लेकिन मैं प्लास्टिक लेने लगा दे हूँ संगवारी हो। हल्का फुल्का पानी तभी से आए हे अंदर, लेकिन मजेदार व्यू है। एकदम जो है, देख सकते हो, देख। बस चलो संगवारी हो, आप लोग किचन में लेके चलता हूँ मैं हूँ। सबसे पहले तो लाइट ला ऑन करता हूँ। ये देख सकते हो, रात के बर्तन धो रही हूँ, तेला यहीं में सुखा दे रही हूँ। और लइका मन ह रात के मैगी बना के खाइस हवय, तो ये बर्तन ला मंजाए नहीं है। रात के 10 बजे के भी मैगी बनाई। और संगवारी, मैं भी बनाने वाला हूँ कुमड़ा की सब्जी, देख सकते हो। और बर्तन मन ला जमाहूँ संगवारी हो, और थोड़ा सा बर्तन हे तेला धो दूँ। तो चलो फिर बने रहो मोर साथ। तो संगवारी हो, बारिश के मौसम हे और मैं ह बनावत हूँ गर्मा गर्म प्याज के पकौड़े, प्याज की भजिया संगवारी हो। डिमांडिंग, एकर पापा के डिमांड हे कि भजिया बना के खिला प्याज वाले। वीडियो बनथे ना संगवारी हो, बारिश के मौसम में आलू प्याज के फर्ज बनथे कि वो बेसन ला लपटा के और तेल में जाके कूद जावे। मम्मी। खूब आवत हे। मम्मी, कुछ नहीं। तो संगवारी हो, आपन भी बारिश में गर्मा गर्म भजिया बनाओ और खाओ और खिलाओ अपन घर के मन ला और खुश रहो। चलो संगवारी हो, एला मैं बनात हूँ। पूरा के साथ? हो गया। ये सब तो पूरा का इसमें भी डालो? नहीं, एक बार तलान दे ना, पता। तो संगवारी हो, मोर हेयर स्टाइल देखो, आज मैं पोनी टेल करे हूँ। ये देखो, बताओ मोला कमेंट में कैसे दिखत हूँ आज। Pony tail? चोटी। पोनीटेल? चोटी। हैं? रुई का पूंछ? पोनीटेल? पोनी अउ तो संगवारी हो, शाम के समय हो चुके हे अउ मैं हंव अपन किचन में अउ मैं बनावत हंव संगवारी हो प्याज के पकौड़े, प्याज के भजिया संगवारी हो। अउ अभी मौसम ह थोड़ा से ठंडा हे, दिन भर पानी गिरे हवय अउ अभी फिलहाल बारिश बंद हो गे हे। त संगवारी हो, ठंडा मौसम हो गे बारिश वाले, तो भजिया खाना तो बनथे ही। तेकर सेती मैं ह अभी प्याज के भजिया बनावत हंव संगवारी हो, गरमा गरम बनत हे। आप मन भी बनावा अपन घर में, खावा, एंजॉय करो। हरा धनिया, हरा मिर्ची, टमाटर की चटनी के साथ गरमा गरम प्याज के पकौड़े एंजॉय करो, है ना? जैसे कि हमन करने वाला है। क्या मस्त बनत हे संगवारी हो, दिखात हंव आप मन ला, यमी यमी। सबकी मम्मी ऐसे कहे संगवारी हो, हमन ला छोटे रहन त हमर मम्मी ह यमी यमी सबकी मम्मी ऐसे। तो देख सकथो संगवारी हो, गरमा गरम कुरकुरा प्याज के पकौड़े बन के तैयार। कोन कोन संगवारी मन के मुंह में पानी आवत हे, त बनावा जल्दी जल्दी। प्याज ला काटव, छिलाव, बेसन ला घोराव, डुबकी लगावा प्याज ला, अउ भजिया बना के तल के खा जाओ। तो संगवारी हो, एमन ह एंजॉय करत हे गरम गरम प्याज के भजिया। बेबी, मोबाइल बंद कर। आज मैं अउ बेबी सेम हेयर स्टाइल बनाए हन। कैसे बेबी? चोटी। सॉस तो देख, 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 फ्रिज ऊपर माढ़े हे, वही टिचकू होता। खत्म हो गए हे? अब नहीं हे तो कैसे करूँ मैं? तो संगवारी हो, बारिश अभी हे बंद। ये देखो जी, मस्त दिखत ना नजारा हमर खिड़की में से संगवारी हो। बताहू कमेंट में। अब्बड़ माछी मन घुस गे संगवारी हो। ये देखो। ये सॉस की जरूरत नहीं है बेबी, थोड़ा मीठा लगा है। तो प्याज के पकौड़े हल्का सा स्वीट रहिथे ना, स्वीटनेस रहिथे। चटनी पीसाव, कहाँ से चटनी पीसाव? तो संगवारी हो, मैं हा आज पहने हंव येलो साड़ी, गुलाबी साड़ी, ओ दिन पहने रहे हंव। आज मैं पहने हंव रेड और येलो के कॉम्बिनेशन। और मोर हेयर स्टाइल ये देखो, मैं हमेशा सिंपल चोटी करथंव संगवारी हो, तो आज जैसे पोनी टेल बना ले हंव ना, तो ऐसे मोला लगत मैं एकदम हेयर स्टाइल करे हंव, जो कि एकदम सिंपल हे। चलो फिर भजिया देखने जल जही। अरे हर्षू के फ्रेंड आ गए। तो देखो संगवारी हो, इशिता करत हे ड्राइंग ए वाले पेज में, देख सकथव। आइसक्रीम मैन हे क्या? कोन हरे त, सर्कस वाले? हैलोवीन हरे? अच्छा, ये हैलोवीन हरे का? मैं हैलोवीन इसे कहिथंव तेन ह। हाँ। ते पेंट बुक ह एकदम अच्छा हे संगवारी हो, देख सकथव, एमा कलर भी मिले हे साइड साइड में। एमा सब कलर हरे, पेंट कलर। वाह, मतलब सब कलर करे संगवारी। एक टोपी में नहीं करे, कौन सा कलर करे? अच्छा, देख सकथव संगवारी हो, लेकिन इशिता के साथ आज मोय मोय हो गए संगवारी हो। एकर अपन मैजिक पेन ला धर के लेगे रहिस हे, अपन फ्रेंड मन ला देखाहूँ कहिके, लेकिन एकर मैम ला पता चल गिस हे, त मैम ह रख लिस पेन ला, है ना। अब एग्जाम चलत हे, त पेरेंट टीचर मीटिंग में मम्मी लेके आबे ना पापा ला, तब दुहूँ ऐसे लिखा ना बेबी। मैम का बोलिस वो पेन ला? का पेन हे बोलिस बेबी? जोर से बोल ना, इतनी देख के बोल। चीटिंग पेन हरे वो, हाँ, त ते लेके आए चीज बोलिस ना बेबी। हाँ। सही बोली, सही बोली। जबकि वो मैजिकल पेन हरे बेबी, वो कोई चीटिंग वाले बात कहाँ हे? गलत, गलत, आप गलत किए हो बेबी, आप गलत किए हो। क्योंकि ऐसा कुछ तो घर में इस्तेमाल करना चाहिए, ना कि स्कूल में, क्योंकि मैं भी टीचर हूँ। आप गलत हो गई। अरे, तू क्या सोच रही है, छुरी लेके जाएगी, धरेगी बेड में, कैसे? मैं यूज की ना करूँ तो? तो क्या, छोटे से मैजिकल पेन में चक्कू कहाँ से आ गई? कैसे? छोटे से मैजिकल पेन के लिए चक्कू कहाँ से आ गया भाई? मैं प्लेइंग कार्ड का जादू दिखा रहा हूँ सभी को, देखो। दादा। अब गिन के थक जाओ। ये रुपया है। धरो, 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 धरो। धरो, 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 धरो। बेबी के मोय मोय होगे संगवारी हो, स्कूल में मैम ह एकर मैजिकल पेन ला धर लिस हवय। चीटिंग पेन के नाम रखा गया, मैं ओकर नाम चीटिंग पेन रखूं। टीचर ह, का कहिथे बेबी? का करे हे कहिथे हो? मोर जबान से निकलत नहीं है। नहीं? का करे हे? ओकर नाम दे हे, है ना? चलो फिर संगवारी हो, बने रहिहो हमर मन साथ। तो संगवारी हो, बेबी बिचारी हा कोनो काला मीशो से ऑर्डर करे रहिस हे, रो धो के, है नी? तो ओकर होगे मोय मोय संगवारी हो, ओकर पेन ला नहीं। जबकि मैं समझा भी हवं कि ना, लेके मत जाबे बेबी स्कूल में, लइका मन हा, मतलब, निकाल लेथे कई झन मन हा। कइसे? अउ टीचर आके पता चल गे ना, अउ धर लिस मैम हा। फिर पेरेंट टीचर मीटिंग होही त उहू से के संगवारी हो रख ले हवय। अब जाबो कभे 10 तारीख के हरे, तब दिही। हाँ, चार ठा बात सुना के। मजा आही बेबी ला, मजा आही। मोला तो बहुत मजा आही संगवारी हो कि चुपके से लेगिस हे, बिना बताए बैग में डाल। हम लोग मना किए थे ना मैम, फिर भी लाई, हमको तो मतलब पता नहीं था। हाँ। है ना? क्यों? हाँ। हमने पूछा ना कि मैं थोड़ी जा रहे हैं करके, तो नहीं ले जा रहे हैं करके झूठ बोली है। अतका बात ला मत बढ़ा। मैं तो ऐसे बताऊंगा मैं। मैं तो बोलूँ। मैं तो बोलूंगा। मेरे को तो नहीं पता था भाई, अपने आप से रखी है। हाँ, मैं मार खिलाऊंगा इस बच्ची को। हाँ, तो चलो संगवारी हो, बने रहिहो हमर मन साथ। आगे का खाना पीना बनाबो शाम के समय, तेला आप मन के साथ शेयर करहूँ, बताहूँ कमेंट सेक्शन में कि आज के ब्लॉग ह कैसे बने हे तेला। फिलहाल तो हमन भजिया वजिया खाए हन संगवारी हो, फिलहाल हमन भजिया वजिया खाए हवन, त खाना मैं थोड़ा बनाहूँ, सिंपल दाल चावल बनाने वाला हूँ। देखना फिर क्या लिखा है, देखना फिर तो। बस ठीक। रफ कॉपी है, फाइनल ये कॉपी हरे। अभी खेल के हवा लइका मन के ना संगवारी हो, मतलब बारिश होत ना, त सब बाढ़ बाढ़ आ जाथे एही में छोटे छोटे नरवा मन में, तेकर सेती ना छुट्टी दे दे हे संगवारी हो। स्कूल वाले मन ह 3 दिन के छुट्टी हे, मंडे तक, मंगलवार से फिर से स्कूल चालू होही, तभी एकर मन के एग्जाम भी हे उही दिन। हर्षु दो एग्जाम बच गे संगवारी हो, कौन कौन से बतावत हवं, हर्षु के हिंदी के पेपर हरे अउ साइंस, एसएसटी के पेपर हरे। हिंदी अउ एसएसटी के पेपर बचे हे हर्षु के, अउ इशिता के एक ठो कंप्यूटर के पेपर बचे हे। त इशिता के ह 30 के खतम हो जाही अउ हर्षु के ह 30, 31, 2 दिन चलही। अभी 2 दिन, 3 दिन की छुट्टी है मंडे तक, मंगलवार को स्कूल खुल जाही। तो गेम वाला निकाला था। का लिखे? गेमर बनना चाहता हूँ, देखना, सुन ना। हाँ। यहाँ पे गेमर लिखा है ना? हाँ। है ना? हाँ। और यहाँ पे फील्ड में बड़े बड़े लिखे हैं। हर्षु के आज बैंड बजने वाला संगवारी हो, मजा आही। बनना लिखे है। और नाश्ता ला नाश्ता। एकदम हिंदी में मात्रा मन गलत करथे संगवारी हो, इंग्लिश मीडियम में पढ़थे तेन लइका मन ह। मोला बताहू आप मन ह कि आप मन के लइका मन इसने मात्रा गलती करथे का? हिंदी मीडियम लगे ना, इंग्लिश मीडियम लगे संगवारी हो, मोला तो ऐसे लगथे लइका मन ह अब्बड़ मात्रा गलती करथे। मोला दुनों लइका मन ह मात्रा के एकदम गलती करथे संगवारी हो। ये मोला लिखवा लिखवा के दिखाथव मैं तभी से। आप मन ह कैसे करथव संगवारी हो, आप मन के बच्चा मन मात्रा गलती करथे कि नहीं करे, बताहू मोला कमेंट में। मैं ह मन ला तो लिखवाथव, रफ कॉपी ले हव बकायदा, एकर मन बर दिखाथव रफ कॉपी। बेबी तो रफ कॉपी कहाँ बेटा, दिखा रे। ये में लिखा थी से मन ह। ये तो हर्षु फेयर कॉपी है का? ये कॉपी है। हिंदी व्याकरण जो कॉपी है। रफ कॉपी ले लेके लाने हे पापा ह बड़े बड़े। जेला कहाँ कर दे हे लइका मन ह, दिखाथव मैं ह आप मन ह। ये देख सकथव संगवारी हो, मोटा मोटा कॉपी ले हव, मैं ह मंगवाए हव मतलब एकर पापा से। ये रफ कॉपी ये दे, हिंदी के मात्रा मन के लिए ना, एकर मन के लिए लिखवाना जरूरी है संगवारी हो। रफ कॉपी तेकर सेती मैं ह मंगवाए हव, अउ वही में मन ह प्रैक्टिस करथे। बहुत बात कर डरे जैसे लगत हवे मैं ह। अब खाना पीना बनाहूँ संगवारी हो, जात हव। संगवारी हो, हमन खात हन अभी कुमड़ा सब्जी, दोपहर के बचे रहिस हे, दही वाले बनाए रहे तेन ह। दाल हे संगवारी हो, साथ में खाना हे, अउ साथ में हे आंवला अचार। दे बेटा आंवला अचार। कहाँ है? तो संगवारी हो, रिशु आहे हर्षु ला बुलाए बर, खेले बर। कैसे मुँह छुपावत हे, बेचारा परेशान करत हे। एला देख ले देला, मैडम जी ला, कतका मोबाइल देखत हे। चल दे अपन घर। अंदर भी है? वाह, वो बड़ बदमाश। तो संगवारी हो, अभी 8:30 हो चुके हे अउ हमन ह खाना पीना सब खा चुके हैं संगवारी हो। कपड़ा लत्ता ह तो खैर बरसात में तो ऐसे रहिथे। अउ मैं ह किचन के लाइट ले बंद कर दे रही हूँ, बर्तन पूरा धोए हूँ संगवारी हो, देख सकत हो। अउ यही मेरा रख दे हूँ मैं ह धो धा के, सुबह मोर लिए आसानी होथे ना, तेकर सेती। देख सकत हो, मैं खिड़की में ना झिल्ली मन ला स्टोर कर देथव, कचरा डब्बा में डाले काम आथे, तेकर सेती। चलो फिर बंद करथन, फिल्टर वाले भैया ल बुलाए लगही। पानी देखथन कतका कन हे तेला, मोर ख्याल से खाली हो गे तइसे लगथे संगवारी हो। हाँ, खाली हो गे हे, थोड़ा से हे एकदम। पानी मंगवाए लगही फिल्टर वाले, सुबह कॉल लगाहूँ भैया ला, तब आही हो। अब लाइट ला करथव मैं ह बंद, चलथन फिर बाहर। अब बहुत सारा कपड़ा मन संगवारी हो, एती बस सूखे हे। तो संगवारी हो, खाना पीना हवा बन गई। तो ते मुंह नहीं खोले थे, लइका बेचारा देखत हे। लइका मन के बदमाशी जारी संगवारी हो। खाना पीना खाना तो एकदम गर्मी से लगिस हे, वैसे तो अभी बारिश नहीं होवत हे। किचन में मैं का चीज बनावत हूँ, वो फिर समझ नहीं आवत। फिर आगे संगवारी हो, मैं किचन में का चीज करे थे, याददाश्त ना कई बार ना भुला जाथे, इससे मोर साथ होथे। आप मन के साथ भी इसमें होथे का, कई बार नहीं कोई काम देखे याद ही नहीं आवे। चलो बिस्तर से ठीक करो, चलो। तो चलो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, इस रेनी सीजन के मस्त सेशन के साथ आज के ब्लॉग एंड होवत हे संगवारी हो। मस्त रहो, स्वस्थ रहो, काम में व्यस्त रहो। अभी तो 2-3 दिन के लिए काम बंद हो गया संगवारी हो। पानी जगह जगह बाढ़ आ गए भैया, नरवा नाली ढोलरा नदिया मन भारी उफान में आ गया। तो चलो संगवारी, हम यहाँ एंड करथन अपन वीडियो के। बाय बाय। बाय बाय संगवारी हो। आज तो रिशु भी आहे बहुत दिन के बाद। तो चलो संगवारी हो, इही में रखथन, मिलथन अच्छा से ब्लॉग के साथ। दे लइका मोर चोटी चोटी बनावत का, जूड़ा जूड़ा। चलो, चलो। तो हो गया।